रात दिन कथा सुनथन, रात दिन भगवान के दरबार, हाँ, के बात सुनथन, लेकिन समझ काबर नहीं आत हे? बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। नारा लगाना बंद कर दो। हाँ, जय श्री राम, हम शराब बंद कर दे, ते बंद कर, ओला बंद करे के जरूरत नहीं, ते बंद कर दादा। कैसे? जय श्री राम, जय श्री राम, हम लोग शराबबंदी कर देंगे, कहिके कहाथे, अउ सांझ कन अपने जमाथे। त तो तोर बचन में कोनो दम हे का, बता? नारा लगइया बहुत देख डारेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम सुधरेंगे, ये सुधरेगा। तिहीच नहीं सुधरे त दूसरा ल कैसे सुधारबे? अउ तोर बानी में वजन कैसे आही? बात आदमी नहीं माने, तेकर कारण का हे जानथस? तोर चाल में कीरा परत हे, त तोर बात ल कोन मानही, बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, काबर ओकर सम्मान होथे आज? वो दे, उंकर मन के कर्म झरही तब तो होथे, मइनसे तो उहीच मन हरे का, लेकिन कर्म ल अइसे बना दीन, त देवता बन गे। वो बीत गे तब ले ओकर नाम से दिया जलाथन, हे नी? अउ ओकर पद चिन्ह म चलथन, मइनसे तो ओहू हरे। अब आजकल आदमी एक कनी, हाँ, पद पागे नहीं तहन बड़ा गड़बड़ हो जाथे। हाँ, गड़बड़ नहीं करना हे भाई, हम सुधर जान, हम लेबेच नहीं करबो त हमर कर ओकर वैल्यू खतम होगे ना। भाई, हम ही शराब नहीं पीबो त कोन लीही हमर घर में, तेला बता। अब हम ही लेवइया हन त बिक्री करने वाला तोर सन में पांच झन ल अउ लेगबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते सुधर जा भैया। हाँ, वो चारों युग में बंद नहीं होय, वो तो 14 रत्न में एक ठन रत्न हे वो। मैं साफ बतात हों, कोनो नहीं बताय, तेला बतात हों। हे नी, 14 रत्न निकले हे ना, तेमे मंदिरा घलोक निकले हे। हाँ, ये चारों युग में समाप्त नहीं होय, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग। हाँ, अब कलयुग में उही निवास हे कलयुग के, तब वो चीजें छोड़ देते हैं। वो नहीं रहिस, सतयुग में अइसन बात नहीं रहिस हे, वहू समय में रहिस हे, लेकिन ओकर अनुसरण ज्यादा नहीं करिन, ते आदमी बांच गे। सतयुग रहिस, कलयुग में अतका झपा गे, त उही ह शराब पीही, ते चोरी करही, डकैती करही, कई प्रकार के अनर्गल काम करही। आज रोज पेपर में देखो, जवान जवान लइका मन गंजेड़ी हो गे, जवान जवान लइका मन शराबी हो गे। हे नी, स्वच्छता ल अपनाव केवल, हे नी, घरे के साफ सफाई, अउ हम साफ सफाई कते राखत हन, केवल सेप्टिक ल बस। तहन ये डहर बस साफ हे, मैं बता देत हों। तोर चाल में कीरा परत हे, सेप्टिक ल धोए ल का होही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन कर्जा मरत हन आजकल दूसरा के देखौटी में, हमन पीछे हन तेकर कारण हे। अभी मैं घर बनाएंव गा त सेप्टिक बाथरूम बर सीट ले बर गेंव। अउ गेंव तहन देखइस महाराज आहे, सीट एक अतका के, ये 8000 के किहिस, मैं 8000 के का करूं भैया, 8000 के थारी में खान नहीं हे, अउ 8000 के लेहूं। बने कहत हों मैं। अरे जेमे जीवन चलत हे, वो भोजन ल पाए बिना हमर जीवन नहीं चले, त 8000 के थारी में हम भोजन नहीं पान, अउ 8000 के सीट में उहां गलत चीज। ये ला गौर करो, भोरहा मत। आजकल आदमी घर कुरिया वो बेडरूम भले बस्सात रहे, लेकिन सेप्टिक ला अइसे चमकही टाइल्स लगही। हाँ, उहां पूजा करबे या जरही नहीं तो तमाशा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्जा मार। अच्छा, मैं मत बनाव कहिके नहीं कहत हों गा, लेकिन तोर हैसियत हे ना, तेकर हिसाब से बना। कर्जा त मत कर, उंकर घर उसने बनाय त हमू मन बनाबो, भाई ओकर आवक हे, कमात हे, ओकर घर दू पैसा के आवक हे, त उसने बने, तोर स्थिति तेकर हिसाब से बना, हे नी? त हमन आजकल कर्जा म मर जात हन। हाँ, लोन उठा ले, होम लोन। हाँ, मरत ले छूटबे ते, कर्जा छूटई मर गे ते, का मतलब हे तोर जीवन से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन ल अइसे बना के रखा, हे नी? तो भगवान के चरण में बंधे रहे, परिवार सुखी रहे, स्वच्छता ल अपनाव जीवन में। केवल कचरा काली ल बहारे ल कुछ नहीं होय भैया। जीवन में कई ठन कचरा हे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष। हाँ, सब ल साफ करना पड़ी। वातावरण ल शुद्ध बनाव, गांव ल अच्छा बनाव, निर्मल ग्राम बना दो, नशा मुक्ति हो जाव, तब जीवन सार्थक होय। तब जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया। काकरो घर वाला के नाम मुराली हे वो? त का नी भजो दाई हो, भगवान के नाम। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। हम कठपुतली हैं। कई झन मन, हमला का करना हे दई, आज ते भजे के सही। हाँ हो, समझ गे, मोला कहाथे के गब्बर जुआन से कर रहिस हो, वो जान डारिस हो। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। चाहे जैसा नचा ले, मुरलिया वाले। चाहे जैसे नचा ले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान। पूनम प्रजापति 101 रुपया लखौली से द्रव्य दान अर्पण करे हे। हीरामन साहू सरपंच, मोहन साहू उप सरपंच और रत्थू साहू अध्यक्ष ग्राम विकास समिति, संतराम साहू जी उपाध्यक्ष ग्राम विकास समिति कर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदन धीवर, बिसेन धीवर और नरिनी धीवर परिवार के ओर से 300 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रीतम धीवर वार्ड क्रमांक 8 से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घनश्याम पारधी 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय देख तो का नाम। हाँ, भगवान के चरण कमल में वेदांत प्रकाश प्रजापति लखौली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। बाबूलाल बंजारी 51 रुपया, दीपांशी धीवर, रक्षक धीवर 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। ऑक्टो प्लेयर, पेट प्लेयर प्रेमलाल साहू बोरिस से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा शंकर 50 रुपया, दिव्यांशु 20 रुपया, लक्ष्मी पूजा, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। किशन यादव ग्राम जरौद वाले के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, देवकरण यादव, स्वर्गीय देवकरण यादव, स्वर्गीय डॉक्टर हरि यादव, 100 रुपये द्रव्य दान अर्पण बकतरा से। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर विश्वकर्मा महाराज महल बना दिस, महल बना के चले लग गे। पार्वती मैया शिव जी कर पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे भोलेनाथ, कथे काय पार्वती, महल बन गे? त बन गे त हांड़ी तौली नइ लेगस ओ, रांधगन, कइसे गोठियाथस मालिक? एक ठन छितका कुरिया ल बनाथे त उही त एक ठन नरिहर फोरथे। हे नी, त उद्घाटन नी करवा देस वो? शिव जी कथे, का उद्घाटन? सत्यनारायण के कथा करवा दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सत्यनारायण के कथा किही तब शिव जी कहे लगे, ये देख रे सेती केहेंव मैं, अब दू चार पइसा बोल बम में चढ़े तहू सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा पढ़े बर कते पंडित बने हे जी? वीरभद्र कथे, एके झन प्रकांड पंडित हे महाराज। कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हे नी, वीरभद्र कहे लगे, लंकापति रावण तोर चेला हे महाराज, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। हाँ, छे शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। अउ ओकर ले बड़े पंडित नइ हे ना, एक काम कर, उही ल कथा नेवता दे दे जा, कथा पढ़े बर। तब वीरभद्र लंकापुरी चले लग गे। रावण देखिस वीरभद्र, स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। काबर? ओकर जटा से प्रकट होय हे वीरभद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा ले, हे नी? वीरभद्र ल प्रणाम करिस, कइसे आगमन? शिव जी के संदेश हे, आप ला कथा पढ़े ल जाना हे। कहाँ जी? कथे लंका में। लंका में बात चलत हे, कहाँ जाना हे तोला? कैलाश पर्वत, पार्वती महल बनवाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे उद्घाटन में तोला कथा बोलना हे। कथे ले ठीक हे महाराज, अब कपड़ा लत्ता बदलन दे। अला ला ला कहे त करिया करिया पहिरे बेचारा। हे नी, अब कथा पढ़े जाना हे, धोती बंगाली पहिरी अउ धरिस वेद पुराण अउ पुष्पक यान में आत। पुष्पक यान, डीजल पेट्रोल नी लागे, मन के गति से चले। कइसे वैज्ञानिक रहिन ओ दरी? अब अभी डीजल पेट्रोल, साइकिल नी चले, बिना नी चलाबे, पैडिल नी मारबे त। नी काली बिहनिया ल कहूँ, "चल ना दादा, जल्दी तरिया नहाए जाना हे," कहे। पैडिल नी मारबे ते पूजई हो जबे त नी ढोले हो, ढोलही। अब पुष्पक यान मन के गति से चले। चल रे कहे त उड़े लग जाए, दू झन कहे दू सीटर, गांव भर के बइठबो कहे गांव भर बर सीटर। अइसने रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुष्पक यान में दोनों झन बइठ गे, अउ आत रहय आज त सूर्य प्रकाश में वो महल चमकत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन हे ना, अउ सोन के भवन सूर्य के प्रकाश परे तेमे चमकत हे। रावण देख डारिस, रावण कथे, "अरे, ये काय महाराज, आन दिन आप, अरे, इही तो महल हे, अउ एकरे उद्घाटन करना हे।" रावण के आँखी टेटरा निकल गे दादा, ये शटर चटक गे हे, बास रे, अतक सुंदर भवन, अउ भवन बने, काक बने हे दादा, अतक चमकत हे। जाग देथे ते सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण देखिस त महल ला देख के मुग्ध हो गे, "अरे, शिव जी ये भवन ला का करही, जेकर बइठही तेकर रखिया जही, अउ गांजा ल पीही ते छत धुंगिया जही।" की सही आंकड़ा लगा हे रावण ह, काबर शिव जी कर कीमती चीज के, हाँ, कीमत नहीं ओकर। कइसे? सब देवता बर अलग चीज लागथे, लेकिन शंकर जी बर कहींच नहीं हे, त एक लोटा जल, बेल पान, हे नी, उही ल चढ़ा दे, ओतकी म प्रसन्न हे बिचारा। त गा, अउ पसंद आ गे, अउ प्रगट हो गे, अउ नी आइस ओकर मन नहीं, त जीवन भर पूजा करबे त नी हो। त एक झन बावा रहय गा, बावा, अउ 4 बजे रात के नहाय ल जाय वो, 4 बजे पहाट के तरिया पार शिवलिंग रहय गा। हाँ, वो खुल्ला इसने शिवलिंग चांवरा मढ़ा दे रहा। अब बावा 4 बजे रात के नहाय ल जाय, कुकरा बासे ततकी जुवार। त पहिली कुकरा बासे त नहाय ल जाय। रामायण में झलोक बरनन, गौतम ऋषि नहाय ल गिस नी, कुकरा बासी त। अब तो कुकरा च नहीं हे, सब मन पिया मन सिरा देथे, काला बासी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जात हो आहू, हाँ, ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं घबरा गे रहेंव, ददा ले उठिन ते दा उठत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त तरिया पार में शिवलिंग रहय, अब बाबा जाय रोज पूजा करे, अब बेल पान धोवा धोवा चाउर चढ़ाय, अब वापस आय गा, जइसे वापस आय, हाँ, त रऊ छोकरा गरवा ढीले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रऊ छोकरा जाय, देखे ठोमा ठोमा चाउर चढ़े हे, घुसिया गे रऊ छोकरा, ये बाबा पगला गे। ठोमा ठोमा चाउर ला लोग लइका खातिर, तेला फोकट के पथरा म चढ़ात कहिके दू तीन टेम्पा दे दिस ददा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग रहा तेला दू तीन टेम्पा दे दिस, खलखल ले चाउर झर गे। अइसे शंकर जी वहा महीना भर पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस, ये दू तीन टेम्पा दिस ओकरे कर परगट हो गे। ता डम डम डीगा डीगा शंकर उमा प्रिया। डम डम डीगा डीगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आपकी डमरू बोले। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डीगा डीगा शंकर उमा प्रिया। डम डम डीगा डीगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रकट होके भोलेनाथ महाराज डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। एती देखना हो, सांप निकले हे। अंतिल देखथस बड़े जान सांप, हे नी? अब रऊ छोकरा कर परगट हो गे गा। रऊ छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे मिही त अवघड़ दानी अंव, तोर मार के मारे सिहरत हंव," किहिस। "अरे दुनिया चढ़ाथे भइया, ते का मारथस बिहनिया ले?" "हाँ, का मांगबे वरदान ते मांग ले, फेर इसने बिहनिया ले झन ठठाबे।" रऊ छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे महाराज।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव नी, ते मरी जाय," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय," किहिस। काबर एकर भावना अच्छा उसने हे। ये अगरबत्ती जला के थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारेच वाला वरदान मांगही, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर भावना गलत हे त उसने तो मांगही, जेला मैं मर जाय कहंव ना महाराज, ते मरी जाय किहिस। शंकर जी कथे तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे नी, ते मरी जाही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरवा नी ढीलिस रऊ छोकरा, भगवान के चरित्र हे जी, घर आ गे अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ जंगल रहा अउ बइठे हे, ती डहले चीतर निकल गे। चीतर बड़े जान हिरन, अउ हिरन ला देखिस तब ओकर लालच जम गे। हाँ, बइठे बइठे कथे हिरन मरी जाय कि पट ले गिर गे ददा हिरन। वो तो बछवा बरोबर बड़े जान हिरन, चीतर पट ले गिरिस तब उठिस अउ गोड़ ला धर के तीरत हे। बछवा बरोबर हिरन एके झन तीरे सकबे, पसीना पसीना हो गे। रऊ छोकरा कथे, "अरे, हव एला लेगहूं तहन मैं पीला खही, अउ तीरे बर एको झन नी आत हे।" अइसने म घर भर के मर गे कारी किसनी, सब्बो बामी सही सलंग गे ददा। वो तो वरदान पा रहा हे, जेला मैं मर जाय कहंव ते मरी जाय कहे। तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे कारी किसनी, सब्बो अइंठ गे। घर भर के मन जा, अब तीरत तीरत आत हे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा जरा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। घुसिया के कोन रे रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय कि अपने मर गे ददा। त शंकर जी वरदान दिस त कहीं पइसो, दूसरा के घलोक विनाश करिस, अउ अपनो विनाश करिस। देखव, ये मंदिर वाला जाथव, कथा भागवत में जाथव, त ये साफ रहा। क्रोध नी, कइसे? आजकल पूजा करे जा रहे थे, ते मन क्रोध करत थे, दूसरा पूजा करही, दूसरा कटकटात, घोच ना उधर। त इच्छा करबे त तोर मन में क्रोध आगे, काला वरदान बने मिलही तोला। कइसे? लइका मन जा रहे, तेला हुदरे कोच के ल धरथे। अई नो तो नहीं जा, तो दादा प्राण ला नहीं खा। मोरेच कर पूजा करा नहीं दे दई। या। मन में क्रोध आगे, फेर का मतलब हे? निर्मल मन राखो, आत्मा शांत राखो, अउ भगवान के दरबार में जात हस, त ये बने रहे त पूजा कर। ये खोपड़ी गरम हे नहीं, गड़बड़ हो जाही ददा। वो वरदान विपरीत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रऊ छोकरा पइत तइसने हो जाही, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हव। हमला पढ़ाए एक झन गुरुजी गा, है नी? अउ घर डहर टेंशन होय, गुरु दाई सा आय अउ रूल में अतका मारे, फूल जाय। एक झन गुरुजी आयो, आयोडेक्स लगायो। है नी? हाँ, परम धाम चल दिन, हाँ, गुरुजी मन। अउ कृपा हे हमला पढ़ाए ते गुरुजी मन आज ले, हाँ, कन्हो कम रही नी, खस ले पैसा निकालही अउ देथे मोला। नहीं गुरुजी, नहीं रे, सब झन देत रथे त मोरो बेटा। पढ़ाए हों तोला, अब हमर नाम ल जगात हस। ये दे, हमर गुरुजी मन आज भी, हाँ, कन्हो कर मिलही त बिल्कुल वो निकालही अउ दिही। हाँ, सब झन देत रथे त मैं देखथों त मोरो मन आनंद लागथे। अब महूं कथों के मोर पढ़ाए लइका हे कही। कइसे? राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस हमर गुरुजी, अउ रामायण के, अउ कवि घलो, पुस्तक लिखे हे, रामायण के प्रवक्ता, एके संग प्रवचन करन वो, हाँ, रामायण बोले, वो कहे मोर चेला बइठही कहिके, मैं कहा मोर गुरुजी कही। हाँ, अब परम धाम चल दिस। हाँ, प्रातः स्मरणीय गुरुजी, हाँ, गजानंद देवांगन गुरुजी। हाँ, छुरा स्कूल में रहिस, ओकरे नाम से अब स्कूल चलत हे, गजानंद प्रसाद, हाँ, आदर्श पूर्व माध्यमिक शाला छुरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी के नाम से स्कूल चलत हे। पहिली राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस, 2 साल अउ उपरहा पढ़ाइस ओकर सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई गुरु अच्छा रही तब गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना, अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गुरु, हाँ, प्रकाश दे काम करथे, जीवन ल प्रकाशमय बना देथे। ओकर सानिध्य में त रहो, ओला मन से ते मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ ले शिक्षा मिलत हे वो गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दत्तात्रेय महाराज 24 गुरु बनाइस, दत्तात्रेय। हाँ, घुई कीरा ल गुरु माने, घुई कीरा। लाइट अंजोर में उड़ा के नइ आथे वो, वो कीचड़ में घलो खुसर जाथे। कीचड़ लद्दी में खुसर के निकलत रहा एक दिन, ओला देख डारिस दत्तात्रेय। लद्दी में खुसरे निकले, एको ठन चिखला नइ लटके। वो हाथ जोड़िस, "वाह प्रभु, तहू गुरु चा। ये चिखला में भले रथस, लेकिन एको कनी चिखला तोर ऊपर नइ लटके।" है नी? उद्दे लाइफबॉय म नहाए हे कइसे दिखथस। है नी, तहू गुरु चस। देख, ज्ञान मिलिस ना, भले संसार के माया म घलो फंसे रहा, लेकिन यहाँ से निकलबे ना, त निर्मल रहा आत्मा, दाग मत लगे रहा। कहना ये, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसारी जीवन में भले जीवन व्यतीत करो, लेकिन भगवान से लौ लगा। हाँ, ऊपर से माया में लिप्त रहो अउ अंदर से भगवान से जुड़े रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।